हे माता रानी, घर में सुख शांति बनाए राखिए। जो पूजा और कर दूं ना तो आप दे फिर। ए, खड़ी हो। किसने कही है तेरे मंदिर में बड़न की, है? सिर पर लत्ता कोनी अर बड़नी सै भगतनी। एक बात बता, तन्ने सिंगरण का तो इतना शौक सै, शकल की ना सूरत की, बेबरनी। अरे एक और, हाय, या साड़ी तेरे खातर ले आई थी मैं, हैं? तो माँ, व्रत तो मेरा भी है। तेरा व्रत? तेरा व्रत किसने कर दिया? क्यों माँ, मैं व्रत क्यों ना रख सकती? एक तो सिर पर लत्ता धर ले, ना बड़ा दूं तन्ने सात गामां की दादी। माँ, तन्ने तो गेरा है नीचे, कर रही थी मैं तो। गेरा सै नीचे। अर तन्ने व्रत करण तै मैं नाट गई थी, तो के जरूरी था व्रत करना? व्रत तो या करेगी मेरी बहू। माँ, शुरू तै करूँ मैं व्रत, ओडे के लागी थी व्रत करण में। तो तेरा बाप तो करे रे, कढ़ाई करेगी जिब खर्चा कोन लगेगा के? आई व्रत आली। तो माँ, इसकी कढ़ाई करोगे जब मेरी भी कर दियो। ओहो, तेरे तो जबान ने बहुत अच्छा है, या चांच बंद रखा करे। ये मेरी के रीस करे तू? मैं तो कदे तै व्रत करूँ हूँ और करूँगी, मेरे बाप का तो धन लेके आ रही हूँ। तो बेबे, तू धन लेकर आ रही है, तो मैं भी तो ब्याही आ रही हूँ इस घर में, मेरा भी तो हक बणे है। हाँ, या तो गलती कर दी। अब तू ब्याह के नर तन्ने गाड ले आड़े, पर न्यू ना बेरा था, तेरे लक्षण भी खराब सै। माँ, लक्षण खराब ने के करूँ मैं? सारा तो काम करूँ घर का, जो कहे वो ही करूँ माँ। नू क्यों कहण लाग रही है तू? तेरे बाप का तो पांच चार नौकर लिया रे, वो काम कर ले रे, तू महारानी बन के बैठ जा रे। माँ, मेरे बाबू की इतनी हैसियत कोनी कि वो मेरे गेल नौकर भेज देवे। जो ब्याह में खर्चा लगा था वो ही ना पाट्या है इब्बे तो। और नौकर कित तै भेज दे माँ मेरा बाबू, नौकर कित तै भेज दे माँ मेरा बाबू? ठीक है। नौकर नहीं भेजते ना तो ये बेफालतू के शौक क्यां तै पाले है? बेमतलब के शौक कौन से हो गए बेबे? जिसे व्रत थाम रखोगे उसे मैं रखूंगी। और रही बात खाण पीण की, तो माँ मैं कुछ ना खाऊंगी, पाणी पाणी का व्रत रख लूंगी। ए, किम्मे पाछे ना धरे, गचड़ गचड़ सारे केले न खा जा सै, सेब खा जा सै, हैं? कदे अनकुट की रोटी बनाऊंगी, कदे खातर व्रत करे तू ये? बेबे, नू तो मत कहवे, खाण खातर कौन व्रत करया करे? मेरी आस्था है जब करूं व्रत। ए आस्था, कोनी करने व्रत, कोनी करने। पाणी पाणी तै क्यूकर व्रत कर लेगी, आगे कढ़ाई भी करनी है, सै तेरे बटेऊ की तेरी इतनी औकात है? कितनी नकटी बेशरम सै तू, हैं? निकल उधर, चल उधर। माँ, के करण लाग रही हो तू? मैं ठीक करण लाग रही सूं, जो भी करूं सूं। या इतनी बेशरम नकटी हो रही है, मंदिर में बड़न तै नाटी थी, तड़के परी थोबड़ा धोवा कोनी, जोत लगा दे सै। माँ, नहा धो के लगाई है जोत, माता रानी बाबत भी क्यों कलेश कर रही है? इतना अत्याचार करना ठीक कोनी माँ तेरा। अच्छा, ये बात भी तै सिखाओगा के मन्ने? तन्ने माँ के बीच में बोलण की जरूरत कोनी। तो यो माँ करण लाग रही हो, ठीक है के? माँ करे ना, वो ठीक करे है। घर में बड्डा पाकण की जरूरत कोनी, बड्डी माँ है घर में। या समझ में आगी के तेरे? हकत है, फालतू बीच में बोलण की कोई जरूरत ना सै, और खासकर इस कंकाली खातर सारा बिघन घर में या कर रही है। सही है माँ, कह लो जो कहना है। मंदिर में दिखनी ना चाहिए हमने आज के बाद माड़े। बेबे, तू तो मत बोले। क्यों? क्यों ना बोले? तो माँ नू बता। साली, भगवान तो सबका एक हो है, मंदिर तो या भी धो पूजा कर सका है। कुलदीप, रहने दे। हाँ भाई, आजा, तेरी ये कसर सै। घर में भाई, आजा फिर। हाँ माँ। भाई, रोला तो सारा या कल मथाली करवा रही सै घर में। इसने बिघन तार के धर राख्या सै, या नहीं मान रही, तेरा के चाहवै सै? के कर दिया माँ इसने? अरे। मैं कुछ ना चाहती, मैंने व्रत राखे, माँ इस बाबत लड़न लाग रही मेरे गेल। माँ नाटे थी तो तू टाल कर देती। आपने तो बेरा है ना, मैं छोटी ही व्रत करण लागी थी। मेरी बहुत आस्था है, मैं बचपन तै व्रत करूँ और इब भी मैं करना चाहूँ हूँ। तेरी आस्था थी ना तो तेरे घर ने कर लिया करदी, ठीक सै? म्हारे घर ने तेरी आस्था ना चाले। माँ, तू एक बात बता, इसका घर कोनी है यो? घर सै बेटा, हाँ। या एक जणी करण लाग रही सै, इसने व्रत कर लेण दे, इब का या उधापण कर देगी, अगली बार या कर लेगी, मैं के नाटू छूं। ना, नाटण वाली बात तो नहीं सै माँ, तै इसने इतनी दुख रहा है। जिस टाइम पर देखण गई जी तो तन्ने या चांद चांद दिखे थी, आज इसने बरत ने नाटगी तू। अरे उस टाइम पर मेरी मति खराब हो रही थी, मन्ने नू सोची थी मेरा छोरा उम्र तै ढलण लाग रहा सै, अर या घोड़ी बस ठीक है सै, ल्याणी पड़गी थी मन्ने, अर मन्ने तो खड़ी भी अच्छी ना लागे। ना माँ, इब तै रुक्का पाणी लेके चढ़ा है, जिब तो तन्ने बहुत अच्छी लाग्या करदी आ। अरे तो इब के गोली मारूं सूं, घर में तो इब भी राख राखी सै, रोटी खाओ और काम करो, या तो नए नए त्योहार बताओ सो खर्चा के काम। माँ, इतने दिन में तो घर ही आया सूं, अर थारा इब भी यो है काम, कदे तो सुख शांति रह जाण दिया करो इस घर में। हाँ बेटा, थारी लुगाई बढ़िया सै, बस इसकी खातर सारे मन्ने ही सुणाण लाग जां, सारी कमी मेरी ए सै, मन्ने ही दे दो कि मैं मर जाऊं खा पी के ना। माँ, न्यू ना करे, मैं रही अपना आप संभाल लेंगे। हामी तेरे तो ऊपर का कोनी हों, चालै तो तेरी ए सै घर में, ठीक सै? इब तू देख ले के करना है। भाई, बस मैं कहूँ ना, उस तरह सब कुछ होना चाहिए। मन्ने कोई और चौधर करे या मेरा कहणा ना माने, मन्ने अच्छा ना लगे, मेरे स्यामी बोल जाओ ना, मेरे बर्दाश्त ना होंदी। माँ, मैं इतने दिन में तो आया हूँ, चाल, चाल के चाय पाणी पीवांगे, बैठांगे भीतर को बाहर। चल बेटा। हाँ, घर में भी बतलावांगे माँ, और क्या। जा बेटी, सुथरी सी चाय बना दे छोरे खातर। आ जाओ। साड़ी लेगी और सूट लेगी। हाँ, तो सूट लेगी। और तन्ने ये सूट लेगी। ए! हाँ माँ। अरे आराम तै काढ ले ना, धसक जा सै। नहाए धोए आट लिए, बस है। ठीक सै माँ। ये लखणी नहीं ना तो भाई, सही कही है, कति लखण भी कोनी। और थोड़ा बहुत नू लखण हो, घर में माणस बैठे सैं, बड़ा भारी का नीचे ऊपर ना बढ़ गया सारा आंगण, हैं? और सिर पे काढेगी। राम राम जी। हाँ, राम राम जी, राम राम, आ जाओ, बैठो। राम राम बेटा, ठीक सै? नमस्ते पापा। नमस्ते बेटा। रीना ठीक है? हाँ, ठीक हूँ पापा। बैठ जाओ, चाय बना के लेके आऊँ। कोई बात नहीं बेटा, बना लियो। और पापा, घर सारे ठीक थे? हाँ, ठीक है बेटा सारे। तू ठीक सै ना? हाँ, ठीक हूँ पापा। अच्छा, और चौधरण ठीक ठाक सो? हाँ, जमा ठीक ठाक सूं चौधरी साहब। और तमने देखी और भी घणी ठीक सूं। बेटा। हाँ बाबू। तेरी सासू की सेवा करया कर बेटा, दोनों टाइम नुहाओ धुआओ, अच्छा ताता बनाई खुआओ, हैं? बाबू, थामने संस्कार ऐसे दे राखे हैं कि किते नीची नाड़ ना होण दूं थारी। और चौधरी साहब, क्यूकर गेड़ा मार लिया? बस जी, मैं तो आड़ै आया था पिछले काम में, फिर सोचा ले चौधरण ते फेट आऊंगा और छोरियां धोरै जा आऊंगा, मन कर गया था। ठीक सै, जा कर ले काम। हाँ माँ। कर ले बेटा काम। बहुत बढ़िया। अच्छा, अपनी बेटी तै बतला जाएगा दो घड़ी। ठीक है, ऐसा नहीं। और घर परिवार सारा ठीक ठाक सै? हाँ, सारे मौज में है जी। तम सुनाओ, थारी तबीयत ठीक रहे नहीं बे? हाँ, तो मैं ठीक ठाक हूँ। सेवा इतनी करे थारी बेटी, बस सारा दिन कदे पाँ दाबा, कदे सर दाबा, कदे चाह, कदे पाणी, सब कुछ बढ़िया सै। कोई बात नहीं, नादान सै, कोई काम ना करना हो ना, तो अपना पुचकार के करवा ले। ये तो थारी ही बेटी सै जी, मैं तो नाम नाम का बाप रह रहा हूँ। ना, ना, ठीक ठाक चल रहा सै। और एक बात और चौधरण, थारे तै हाथ जोड़ के एक विनती सै, काल तै नवरात्रे लाग जाएंगे और मेरी बेटी ने सदा ही नवरात्रे करे सै, उड़ै भी नवरात्रे कराए दी और आड़ै भी जो है ना, इसके नवरात्रे 9 दिन के पूरे करवा दियो माई रानी की, या माई रानी की देन सै। हाँ, हाँ, चौधरी साहब, मैं भी बहुत ठाडी भगतनी सूं माता रानी की। कसूते भजन कीर्तन करूं, जोत बत्ती करूं, मैं खुद नौरते करूं, तो थारी बेटी ने के नाटूं थी? हाँ चौधरी, या तो अच्छी बात सै, भक्ति में शक्ति होया करे, और वो भी माता रानी सबकी रक्षा करण आली सै, तमने बेरा सै। चौधरी साहब न्यू कहा करे, भगतां के घर में तो भक्ति की ए बात होया करे सै। अर मैं तो बस माता रानी ने न्यू कहूँ सूं, 9 दिन ताईं मैं तो पाणी भी पीण की टाल कर दूंगी। मेरे बालकां में सुख, शांति, प्रेम दे, अर बस इसी ए भावना राखिए, जो ये अपना भक्ति में राखे सै। बस मैं भी निहाल हो गया जी, मेरी बेटी ने सासू मिल गई, और के चाहिए मन्ने? रोटी बनवा दी चौधरी साहब। ना चौधरी, तमने बेरा है, मैं बेटी घर का पाणी भी ना पिया करूँ। ठीक सै जी, मेरी बस चली जाएगी, हैं? और फिर मारूंगा चक्कर। ठीक सै। ठीक सै जी, ध्यान राखियो अपना भी और बालकां का भी। अच्छा। हाँ, राम राम जी। हाँ, राम राम। बस चली जाएगी, दोनों इन्हें पीले चावल दे के आवां सां, कित्ते आसा पासा आंदा हो, लेके 10 रुपया केले आड़ै धरया जागा है कि नहीं। चाल पड़ेगी खेत में? के करूँ, तो जा, खेत में जाणा ही पड़ा। इब्बे धूप घणी हो रही है, थोड़ी देर में चले जाते। देखो, धूप में ना वो सारी सोचांगे तो फिर फसल का टेम सै। हाँ, या तो है। सरसम कितनी क रह रही है कटवाणे की? वो कटवा देंगे, आज शाम तक कट जाएगी। ठीक है, चा पाणी पी ली? हाँ, तू इतनी उदास उदास क्यों है, के बात है? ना जी, इसी तो कोई बात कोनी। मन्ने तो है ना, देखूं जिदे तू मुंह लटकाई पावै, के करूं? इब यो टेम लग गया, पूछ ली तेरे तै। सुणो के स्याणा। के? आज बाबू आया था घरां। आज? हाँ। मन्ने भी ना मिले, मैं भी तो आप खेत में जा रहे थे जब आया था बाबू, थोड़ी देर बैठ के गया था। बस कह था कि नहीं? ना, कुछ ना, बस ठीक ठाक की। अर माँ तै न्यू कह रहा था कि रीना बरत बरत राख्या करे। माँ ने भी जिक्रा ना करया। मन्ने भी सोची, मखा क्यों अपणे घर की बात गाणी। और बाकी स्याणा, आपने तो बेरा ए है, बरत तो मन्ने करे राख्या है। माँ कुछ ल्या के देवेगी तो खा पी लूंगी, ना तो अपणा पाणी पाणी, माता रानी शक्ति देवेगी। स्याणी, तू क्यों आत्मा नै मूसे है? यो सताव मेरे तै देख्या कोनी जा, अर माँ मान्नै कोनी, तो मैं कौण से बता, कौण से ही कह दूं? स्याणी, न्यू न्यू पड़ो तो जेरा, न्यू न्यू पड़ो तो कुआ, इब माँ की ना मानूं तो मर बताई मैं के करूं? किसे तै कुछ कहणे की जरूरत कोनी स्याणा, सब कुछ ठीक करेगी माता रानी, आशीर्वाद मिल्या करे बरत राखे का। मत टेंशन लो आप, जाओ भी खेत कानी। ठीक सै, ठीक रहिए, ठीक सै। ठीक। और माँ के स्यामी ना बोलिए। ठीक है। ले बेटी, पूजा पाठ तो कर ली सै, हैं? अर वो आरती कर ल्यां सां, हैं? देख, ये माता रानी का गहणा सै, कानां की, पायां के बिछुए, अर ये सारा सिंगार सै, चूड़ी, शीशा, अर माता रानी का काजळ, अर यो सिंदूर, सेंट, मेहंदी। हे माता रानी, म्हारे तै बण्या वो तेरा सारा करया सै। बस, तू घर में इतनी खुशी दे दे, हम खुशी के मारे कति झूम उठां। आरती कर ले बहन। अम्बे तू है जग, ताली बजाया कर हळका हळका तै। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। तेरे भगत जनों पर मैया भीड़ पड़ी है भारी, मैया भीड़ पड़ी है भारी। दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी, सौ सौ सींगों से है बलशाली, अष्टभुजाओं वाली, सतियों के सती को संवारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता। पूत कपूत सुने हैं पर ना माता सुने को माता, सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने वाली, दुखियों के दुखड़े निवारती। ओ मैया। आए, तेरे तै किसने कही आड़ै खड़ी होण की? माँ, मंदिर के बाहर बैठी हूँ मैं, आरती सुणूं, मंदिर के भीतर तो ना आती। काम कर ले पर जाके। देख्या, आरती भी पूरी कोनी करण दे, इतनी सत्यानाशण सै या। माँ, बाहर तो बैठी रहण दे कम तै कम। तन्नै फाचरे मारणे जरूरी सै हर एक नेक काम में। माँ, ऊं तो तू आरती करण लाग रही। माँ, मंदिर में बैठ के इसी बात नहीं करया करे। नू खुश होगी ये माता रानी? मंदिर में बैठण देगी जिब नै। माँ, मैं कुछ कहूँ हूँ के थमने? बाहर तो बैठी हूँ और चुपचाप बैठी हूँ, कुछ बोलती ना बालती ना मैं। पूजा पाठ करां तो तेरा चिड़, तन्नै बीच में फाचर मारणी। ये आरती का टेम हो रहा सै, तो तन्नै आड़ै आगे पाछे हांडणा, यो थोबड़ा दिखाणा जरूरी सै के? हैं? पूजा पाठ का टेम है, भोग लगावां तो तन्नै उस भोग लगाण वाला सामान का, खाण पीण का हाथ लगाणा माता रानी का, हैं? मर क्यों न जांदी किते? अरे पैंडा छूट जा। अरे मैं। इसके कौन समझ में आवे? सब कुछ समझ में आ रही बेबे मेरे तो, थम ना समझ रही बस। मन्नै इसा लागै सै और तरीका तै समझाणी पड़ेगी, तेरे दिमाग में ना बैठदी ये बात है। प्यार तै समझाऊं सूं ना, खड़ी हो जा ना। उठो मैं। इन्हें पुचकार ले, बिल्कुल ये है, इसे आराम तै बोलै सै, नू कहना पकड़ के हाथ बगा दूं। आरती और दम रखवा दिए, माता रानी माफ करिए। तड़कै नै सवेरे दोबारा आरती करूंगी सारी, जिब जाके न माता रानी राजी होगी मेरे पे। हाँ माँ, थोड़ी सी आरती हो रही थी, कड़ै बीच में चाली आई या। मनुष्य आदमी का काम होया करे, शुभ काम होंदा ना, उसमें टांग अड़ाना। अर या वा मनुष्य है, सत्यानाशण मर जा ना, तो इस घर का कलेश खत्म हो जा। चाल, भोग खातर बना ले थोड़ा किमे। ए मेरी माता रानी, गलती सलती माफ करिए। हो रे सैं बरत, ये तो बहू कहण लागी, गैल पड़गी घर में। जिब ये चाय के लिए खा ली मैं तो, की बड़ी ले ली। कित गई वा बुड्ढी? मन्नै लाग्या बाहरणै गई। मन्नै तो भूख लाग रही सै, उसकी वजह तै तो मन्नै व्रत करया था ना। मैं कित व्रत करूँ अर मेरे तै तो कोनी भूखी प्यासी रही जा। भूख लाग रही है, जाके रोटी देखूं, पड़ी है कोनी। खा लूं जल्दी सी, कदे कोई आ ज्या ना आड़ै। कर दे काम तावळी तावळी, जागे ना कुण सी। बेटा कुलदीप। हाँ माँ। भूखे मर जां का जी लिकड़्या जा सै म्हारा तो। अर देखिए बहू का किसा मुँह हो गया, कमजोर हो गई तो कती। तू न्यू काम कर, किमे फ्रूट ल्या दे इस खातर। के फ्रूट ल्याऊं माँ? पूछ ले के खागी, ये बता दे। के ल्याऊं स्याणी? केला और सेब ले आइयो। ठीक सै बेटा, घणे सारे केले ले आइए, मन्नै तो केले अच्छे लागैं सैं, खा लूं मैं। सेब तो महंगे पाओगे, क्यों नवरात्रे चाल रहे हैं इब, तो केले ले आऊं। अरे सेब भी ले आइए, के बिजली पड़ेगी। ठीक सै माँ, मैं जाऊं हूँ। हाँ। ल्याके आऊं माँ। ठीक सै। देख, आज खत्म ही हो गया था फ्रूट, अर फिर जाण का मेरा भी ना टेम लाग्या, अर कोई रेहड़ी आला भी ना आया। इब न्यू बता, सांझ नै माता रानी का भोग लगावांगे ना, उस खातर सूजी धरी सै के थोड़ी सी? धरी है माँ। हलवा बना। अपणै सूजी तो धरी है माँ, शाम का बना ल्यांगे हलवा। हाँ बेटी, अर न्यू कहा करै, सांझ सवेरे माता रानी की आरती करै, भजन कीर्तन सुणै, तो देख, ओए, कर दिया खप्पर भरणी ना, किमे ना किमे दिक्कत। के नुकसान। फोड़्या सवेरे नै? देख भाज के ना के फोड़ दिया, कम मुंह पर मारे। ऐसी निर्भाग सै कुलछणी, सारे डोबरे बैठा दिए, खप्पर भरणी ना। हाँ, इसका क्या हो गया? ए माँ, उरै आ, इसका देख क्या हो गया? भाई, क्या हो गया रीना? अरे साधु। देखो ना, इसका क्या हो गया? खड़ी हो बेटा। अरे कड़ै गया? अरे बेटा देखिए, क्या हो गया इसका? ए माँ, क्या हो गया इसका? ठा ही ना। बेटा, डॉक्टर कै ले जा। माँ, चक्कर, देखिए, चक्कर आ गया ये इसने। चक्कर के इसने देखी, जमा ए सोधी कोनी। अरे ले जा डॉक्टर कै। ले जा, हाँ ले जा सूं। हे भगवान। देसी हो गया केस कर। ठीक ठाक है। माँ, न्यू कुकर बणी तो? हे बेटा, के बेरा, दाऊ मटक दिया हांडै ती तड़कै की तो। अर के बेरा के किमे खा पी लिया, के सेध गया। आ गया होगा चक्कर चक्कर, गर्मी कितनी पड़ै सै। तो तड़कै के इब लगते अस्पताल में तो कोनी आए हैं के? ना बेटा, के बेरा कित रह गए, आ जाएंगे थोड़ी बहुत देर में। माँ, कदे घणी दिक्कत होगी हो, मैं अस्पताल में जा आऊं तो और। अरे बेटा, थोड़ी सी बार और बाट देख ले, न्यू सै नंबर नंबर कोनी आया होगा, इसी सीरियस हो तो फोन ना कर दे रे साधु। क्यों चिंता करो माँ, गर्मी का टाइम था, चक्कर चक्कर आ गया होगा। तू सारी हाण भाभी के पीछे न्यू क्यों लगी रहा करे? अर के बेरा उसके लिए सच्ची में हरकत होगी होगी तो और। हो जाएगी ठीक, छोटी मोटी दिक्कत न्यू हो जाया करे सै, तो तेरा काम तो ही काम रखा कर। वे आगे। माए। हाँ बेटा, के ज्ञान सही भाई? राम राम जी। हाँ, राम राम। बेटा जी, ना, तुम बैठ जाओ। बैठ जा, किम्मे शर्म की बात कोनी, बैठ जा, माँ रही तेरे। बैठ जा भाभी। के बताया सै डॉक्टर नै? खुशी की बात सै चौधरी, लाडू बांटो। खुशी? कौन सी खुशी? अर क्यां के लाडू बंटवाऊं? चौधरी, मैं नाना बणन वाला हूँ और तू दादी बनेगी। कड़ तै कड़ की लिहाज है बात है, क्यों बाप बेटी फद्दू बनाण लाग रहे सामने? चौधराणी, किसी बात करण लाग रहे हो? डॉक्टर ने बताई सै, हम कित तै घटां थे? माँ, तू आंधी लाग गई, ये अस्पताल में तै हारे थके आए होंगे, इननै आराम कर लेण दे, चाय पाणी पी लेण दे किमे। अरे, मैं के चाय पाणी नाटूं सूं, फिर ये इसी बिना होई बात करण लाग रहे। माँ, बिना होई बात, नू कुकर बोल रहा तू? मैं ठीक कहूँ सूं बेटा, इब एक नया बवंडर और रच के बैठ गई। किसी बात करण लाग रहे हो, तमने मैं कहण लाग रहा था, अरे बेटे तै बूझ ले कि नहीं हो तो। अरे छोरा, अरे मैं के सुणन लाग रही सूं या? माँ, सही कहवै हैं ये। माँ, तू एक बात बता, या देख, रिपोर्ट देख ले। मन्नै पढ़णी आवै सै, देख रहा है, भाई ये ने लिख रखा सै इसमें। हाँ, भाई ने दिखा ले फिर। देख लो बेटा, दाऊ सर। हाँ माँ, रिपोर्ट पॉजिटिव है, भाभी प्रेग्नेंट है। अरे, कौन सा डॉक्टर कै ले गया था? भाई माँ, इस शहर में है ना, सब तै बड़ा हॉस्पिटल था ना, उसकै मैं दिखा के ल्याया हूँ तो। अरे, कदे न्यूए झूठ बोल गई हो। ए माँ, एक बात बता, मैं तो जो यूं झूठ बोलता हूँ, या रिपोर्ट झूठ बोलै है? भाई तै पूछ ले, यो तो पढ़्या लिख्या है। ना माँ, एमबीबीएस होल्डर डॉक्टरनी है और यो सिर्फ जच्चा और बच्चा का हॉस्पिटल है, बढ़िया हॉस्पिटल है यो। तो फिर बेटा, इतने रुपये कड़ तै आए? रुपया की बात न्यू सै माँ, माँ, पीसियां की बात न्यू सै। मैं घर तै चाल्या नै जिद मन्नै फोन कर दिया था इसके पापा धोरै, अर मैं तो उड़ै पहुंचा तो मेरे तै भी आगे आ रहे थे वो। पीपो हम गाने को नहीं, पीसे देता है भिखारी। चौधराणी, ढलती बढ़ती छाया सै। मेरे जो 7 किल्ले थे ना, उनके बीच का रोड लिकड़ गया और 3.5 करोड़ रुपये आए सैं। और याए मालिक सै मेरा, आगे पीछे और कौन सै? इनका क्या हो गया? देखियो एक बार। क्या हो गया? कुलदीप, उठा बेटा, अस्पताल में ले चल। उठा, उठा, उठा जल्दी। अरे ठा भाई। चक्कर आ गई छोरी नै मेरे ख्याल में। हे भगवान, यो क्या हो गया? आ जाओ। आगे बेटा। हाँ माँ। बेटा। डॉक्टर साहब। नमस्कार। बेटा, के ज्ञान सब हो गए? के बताया डॉक्टर ने? माँ, के बोलूं, मेरा तो सब किमे खत्म हो गया आज। बेटा, के बोलण लाग रहा सै तू? के खत्म हो गया? माँ, शर्मिला कदे माँ कोनी बण सकै। माँ कोनी बण सकै? हाँ माँ। क्यों रे? इसके पेट में डॉक्टर ने गांठ बताई है। या क्यूकर बणी? या तो दाऊं ठीक ठाक थी। माँ, या बात तो भगवान ए जाणै ही भी या कुकर बणी। बेटा, डॉक्टर ने तो इस खातर नाटी थी, रीना खातर, अक या कदे माँ ना बणे, पर यो सब किमे उलट पुलट क्यूकर हो गया? हे मालिक, इसनै तो कोई आस ए ना थी, अक या भी मन्नै बालक दे देगी खिलाण खातर। चौधराणी, किसी बात करण लाग रही हो? आप तै किसने कह दी कि मेरी बेटी माँ कोनी बण सकै? चौधरी साहब, इसके ब्याह नै साल एक होया था अर इसके पेट में कोई दिक्कत हो गई थी। उस टाइम मैं इसनै डॉक्टर कै लेके गई थी, तो डॉक्टर ने न्यू कही थी, या कदे माँ ना बणे, पर या तो जमा ठीक ठाक थी ना, इसकी तो मन्नै आस थी, पर बेरा ना। चौधराणी, या सब भगवान की लीला है। कदे ढलती छाया, कदे फिरती छाया। उसकी माया वो ही समझे है, हम इंसान कोनी समझ सकते। हाँ चौधरी साहब, अर जिब तै मन्नै नू बेरा पाट्या ना, अक या माँ ना बणे, तो बस मेरे मन में घिरणा होगी थी, अक इसी बहुआसा का मैं के फूकूंगी, सो मेरे बेटे का नाम ए ना चालेगा, म्हारी नामना ही खत्म हो जाएगी। अर मैं इसतै बहुत नफरत करया करदी, कदे मन्नै या सुख चैन तै ना रहण दी, अर ना ही मैं कदे इसके लाड प्यार करके देखे। मेरे तो बस या नू रहा करदी कि या किसी तरह घर तै लिकड़ जा। अर मन्नै नहीं बेरा था मालिक इसा दिन दिखा देगा, अक जिस पै मन्नै घमंड सै, वो घमंड मेरा टूट जाएगा। चौधराणी, गरीब जरूर था, लेकिन मेरी बेटी नै कदे संस्कार इसे दिए हमने, नू कदे थारे स्यामी भी नहीं बोली होगी। मन्नै इस बात का पूरा भरोसा है। चौधरी साहब, मैं हाथ जोड़ के माफी मांगू सूं। जो मन्नै करया सै ना अत्याचार, जुल्म, वो मन्नै ना करणा चाहिए था। अर बेटी, माँ, हाथ मत जोड़ा। इसी सासू तो किसे नै भी ना मिले, जो अपनी बहू नै वो प्यार ना दे सके। ना माँ, बहुत प्यार दिया तन्ने। अरे बेटी, आग्गै तो जिंदगी में कोई सी बहू ने भी कुछ ना कहूंगी, खूब लाड प्यार तै राखूंगी। अर तम भी दौर जिठाणी, खूब सुथरे ढाल रहियो। हाँ माँ, ताऊ रवांगे। अरे माता रानी, आज मन्ने इस गलती का एहसास होया है। हे माँ, तू तो जग जननी है, सबके दुख दूर करण आली है। मैं तो अज्ञानी थी, मूर्ख थी। बस, जो गलती मन्ने करी है, इसी कोई ना करियो। अरे मेरी माँ, माफ कर दे मन्ने। चौधरण, कोई बात नहीं, गलती इंसान तै होया करे, सब माता रानी भला करेगी। अर इब मैं है ना, जाके अपनी छुच्छक की तैयारी करूँ, इब छुच्छक लेके आऊंगा। ठीक है बाबू, राम राम। ठीक है बेटा, खुश रहो। ठीक है, भगवान जाओ बेटा, तम भी बैठक में बैठ जाओ। माता रानी तन्ने। मौसी। हाँ भाई। राम राम जी। आगे के, हाँ, राम राम भाई, राम राम। कुर्सी दो रे। राम राम बेटा, खुश रहो। राम राम बेटा, खुश रहो मेरा बेटा। चौधरी राम राम। हाँ, राम राम, राम राम। अरे लाडो, मैं तो लाडो, लाडो। सौंदगी देख के ना। मन्ने दे दे ले। अरे गेर ना दिए। ना, ओ तोरी को। एक बात चौधरी। हाँ। ये चौधरी तो रोज राम राम करी, हम कद कद आवां? राम राम चौधरी साहब, राम राम। यो मेरा धर्म का भाई से यो। अच्छा, अच्छा, हाँ। बहुत बढ़िया, बहुत खुशी की बात है। न्यू बोला मैं चलूंगा भाई, छुच्छक में छोरी आला में जरूर। हाँ, तो ठीक करया। हाँ, ठीक है। देख ले बाबू, शक्ल नहीं है मेरे। नमस्कार। सब माता रानी की कृपा से खाया करे ना। मामा पा गया ये तो। और देख ले जमा। ओहो, हैं? सही। हांसी भी है। हांसी भी है। हांसा के बातू ना बना दिया इसने तो, बैठी बैठी लाड करी जा सै, यो होठ बधाई जा सै। किमे दादी ने बिगाड़ दिया होगा। दादी तो के बिगाड़या है करे बालकां ने। ना, बावली भी है। पाछा ले लियो। अरे, राख। देख ले माँ। बेटा देख ले माँ, मैं तो बन जा, पैरा घणा लग गया करे से ना। और? वाही बात है। चौधरी। हाँ। सामान और आने लग रही है। अच्छा। और कोई कमी हो ना, ये बता दिए, किमे कोनी बिगड़ रहा इसका। ना, सही ना। बात है। कोनी पाट रहा। ना, ना। और फिर सेठ खड़िया। ना, ना, चौधरी साहब, कमी तो क्या की छोड़ो थे, जमा ठाठ कर लिया, एक कति मौज कर दी। माँ तो एक बात बता, इनका सलूक देख कितना बढ़िया है। और? सुने, वो हार इसने पहरा दी ने सोना वाला। हाँ, हाँ, क्यों नहीं? इनके गल में गेर दी ने। कोई बात ना। कटे रहन दी। पहरी जाएगी, कोई दिक्कत कोनी है। हार लिया दिया सरकार। अच्छा। हाँ, अरे इसकी चैन और इसकी चैन। अरे दोनों तर बटी हुआ की दोनों आई गुट्ठी ले ले माँ, तेरी गैलरी मरोड़ सारी काट दी है। हाँ, गुट्ठी भी ले दी दोनों बटी हुआ। बेटा, मन्ने के करना है? हटा के आड़े सी खड़ी हो जा तू। बैठ जा। सुन ले सारी बात है। तारा ऐसे सब की बेटा। दे दे भाई, दे दे, दे दे, रुआओ ना। अरे ना, ठंड लाग जाएगी, दाऊ ढक लियो। बैठ जाओ। ना, ना, कोई बात नहीं। बैठा है सुमत। ले बेटा, तेरी पार्टी वाला के फोन आ, इसके दोस्तां के। पार्टी मांगते होंगे। और सारे का वो हो रहा सै, बोला जलवा वाला दिन है, और बोले छुच्छक हुआ ना, उस दिन सारे दोस्त इकट्ठे होंगे। हर ठंडे रहो तो दारू की भी कहते, माँ नाटगी से ना, मैं दारू ना ले बेटा। चौधरी, और कोई मांगता हो ना तो इबे कह दिए, मेरी बेटी नु लाने ना दिए। चौधरी साहब, किसी बात करो सो, तमने तो कमी छोड़ी है कोनी, इतना ल्याके धर दिया। अरे बेबे, मन्ने तू माफ कर दे, मैं तन गरीब गरीब बोल्या करदी, पर तू तो दिल की बहुत अमीर लिकड़ी। कोई बात ना बेबे, तू भी मेरी बाणे जिसी है। हाँ बेटी, ठीक कह सै, हर दौर जिठानी तो बाण बाणे होया करे, हर दोनों रल मिल के न रहा करो। माता रानी का आशीर्वाद खूब बढ़िया मिल गया। ठीक सै चौधरी, और मान तान करनी हो ना, वो बता दो मन्ने, सारे गाम की देल पूछ जाऊंगा मैं। बेटा, हाँ। दोनों बाणा ने पीली उठा दे। और चौधरी, दोनों बाणा की इनकी पीली ले आऊं। हाँ, चलो ठीक सै। ले बे, खड़ी हो ले। भाई राम तो भाई ने सो गया, सो। हो गया के लाडो? हाँ, सो गया बाबू। देख, आ जा बे, तू भी आ के। सो गया। तो रात में पकड़ तो उठ जा है, थोड़ी ये देर सोवे और दिन में सोवे है पूरा। दादी ने बिगाड़ दिया होगा। और दादी पे जा रहा है यो कति। सारी रात बतलाई जावां हम तो। दादी को, दादी को नहीं मरी डाल। दादी पोता बतलाई जावां हम तो। बता दिए कि ठीक सै, रोटी पानी बना दो, ए, तू रोटी पानी बना बेटा इनका तेरे। ठीक सै माँ, बनाऊं। रोटी पाणी जी थारी खावां सां। ना, ना, आज तो रोटी खा के जाइयो। आज्ञा दियो। आ जाओ, बैठक में बैठांगे। हाँ, आ जाओ। चलो बैठक में बैठो, मैं चाय पाणी रोटी राटी भिजवाऊँ सूं। क्यों? आ जाओ। हाँ, खाट पे दिखा दूंगी मैं।